जय जोहार मोर छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो कैसे हो संगवारी हो? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ हो, मस्त होइहा। मैं भी स्वस्थ हो, मस्त हूँ। तो संगवारी हो, आज चला आप मन ला एक मैं रेसिपी शेयर करना चाहत हूँ कि चावल के आटा छत्तीसगढ़ी के प्रसिद्ध हे, आप मन जानत होइहा चाउर हा। तो ओकर आटा के हमन बनाबोन एक मस्त रेसिपी, चावल आटा के पापड़, जे इतना टेस्टी बनथे और बहुत अच्छा से बनथे संगवारी हो। तो मोर वीडियो ला पूरा देखिहा, पसंद आही तो लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा, अपन स्टेटस में शेयर कर दहा संगवारी हो। तो ना हमन थोड़ा सा ही चावल के आटा के ना ढेर सारा पापड़ बना सकत हन। तो मैं एकदम आसान से रेसिपी शेयर करत हूँ आप मन के साथ, एक बार जरूर देखिहा, बना के भी देखिहा, बहुत आसानी से बनथे और खाने में बहुत अच्छा लगथे। ओला हमन अभी तो धूप करथे तो मैं बना देथन, और जब ना बारिश वारिश करथे ना तब ओला खाए के, ओला तल के खाए के मजा ही बहुत अच्छा होथे। तो आप मन भी जरूर बना के देखिहा। तो चला आप मन ला रेसिपी दिखात हूँ। प्लीज संगवारी हो, जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दो, आगे नोटिफिकेशन ला भी दबा ला बेल आइकन ला, जैसे कि मोर नोटिफिकेशन आही तो आप मन ला पता चलही। बेल आइकन दबा ला संगवारी हो। जय जोहार। तो संगवारी हो, एकर लिए सबसे पहले हमन ला ले लेना है, एक कटोरी ले लेना है या फिर छोटे से गिलास ले लेना है। तो मैं छोटे से कप लिए हूँ, ओमा चावल के आटा ला, मतलब चाउर के पिसान ला जो लिए हूँ कप, ओमा एक कप पूरा चावल के आटा ला भर के रख लिए हूँ संगवारी हो, आप मन देखत होइहा। और एक छोटे साइज के मैं गिलास लिए हूँ, मतलब कि जे कप लिए हूँ तो कप के साइज के ही एक छोटे साइज के मैं गिलास लिए हूँ। तो जे बर्तन में मैं ह पकाहाँ पापड़ के हे ला पेस्ट ला, तो ओकर लिए मैं ह पानी लेथों। तो पानी ह अगर एक कप छोटे गिलास में चावल आटा है, ओकर हिसाब से हमन ला 6 गिलास पानी करना है। तो मैं 6 गिलास पानी करत हवं। अगर आप मन ज़्यादा चावल आटा के ज़्यादा बनाहा तो आप मन ओकर हिसाब से ज़्यादा करिहा। तो अब मैं 6 गिलास पानी ले लिया हूँ, फिर एक बर्तन ले चुके हूँ संगवारी हो। वो बर्तन में मैं फिर ओमा मैं 3 गिलास पानी करिहा, आप मन देखत रहा। पहले 1 गिलास पानी करे हूँ, ओकर बाद जो कप में मैं चावल के आटा लिए रहे, तो चावल आटा तो ओला डाल चुके हूँ। ओकर बाद मैं ह ओला चम्मच में अच्छा से मिक्स कर लहा। फिर मोला 2 गिलास अउ पानी के जरूरत पड़ही, काबर चावल आटा जितना हिसाब से ओकर हिसाब से पानी लगथे। तो देखा, मैं 2 गिलास फिर पानी ला ओमा डालत हूँ। अपन ध्यान से देखिहा, पानी कम नहीं होना है, पानी ज़्यादा हो जाए। फिर ओला अच्छा से मिक्स करना, जैसे कि गुच्छा मत बने करके, गुच्छा बनही तो नहीं बनाए, तो पूरा अच्छा से मिक्स हो जाए करके मैं अच्छा से मिक्स करिहा, पूरा फीका हो जाए करके, गुच्छा एक भी मत बने करके। ये बात के अपन बहुत अच्छा से ध्यान रखिहा कि पूरा मिक्स कर लेना है, गुच्छा मत बनाए। फिर ओला बहुत अच्छा तरीका से मिलाओ संगवारी हो। आप मन देखत हो पूरा पानी पानी दिखत होही आप मन ला। जतना कस पिसान है ओकर हिसाब से हमें पानी रखना है, पानी के कमी नहीं करना है। 6 गिलास में अलग पानी लिए हो, 3 गिलास में अलग पानी लिए हो, अपन याद रखिहा। फिर ओकर बाद हमन जो बर्तन है ना, वो बर्तन में जो पानी लाए रहे 6 गिलास वाला, वो बर्तन ला मैं चूल्हा के ऊपर रख दिए हो। फिर वो पानी ला गरम करथन, 6 गिलास पानी लिए हो, तो वो पानी ला मैं अभी गरम करत हो। वो पानी ह गरम हो जाही, देखा आप मन दिखत होही। तो आग ला मैं थोड़ा तीव्र करथन, काबर कि अभी ज़्यादा अभी डाले नहीं हमें पेस्ट ला। तो ओकर बाद पानी गरम हो जाही, तो ओकर बाद हमन ला नमक डाल देना है स्वाद अनुसार। नमक, बहुत ज़्यादा नमक नहीं डालना है, काबर कि जब वो सूखथे ना, जो पापड़ी बनथे, तो नमक कम रहना ही अच्छा होथे। जब पूरा आग, मतलब पानी गरम हो गए, फिर नमक ला ओमा डालें, जैसे नमक पूरा घुल जाए करके। फिर पानी गरम हो गए ना, तो जो पिसान है, वह पिसान और जो पानी मिक्स करे रहे चम्मच में, देखो एक बार फिर हिला लेना है, जैसे कि गुच्छा मत बने रहे, माढ़े मत रहे करके। तो देख चुके हैं, माढ़े नहीं है। फिर वो जाके थोड़ा थोड़ा डालना है वो बर्तन में, और फिर खोदते जाना है, जैसे कि वह अंदर तली में ना बैठ जाए करके। ये बात के अपन बहुत अच्छा से ध्यान रखिहा। फिर ओला देखा, मैं धीरे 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 वो पानी ला, पिसान के वाला पानी ला वो बर्तन में डालत हन। ये बात के अपन ध्यान रखिहा कि बैठ मत जाए, दिन भर ला खोदते रहना है। जैसे तली में अगर नीचे में बैठ गए तो जरे के बहुत प्रॉब्लम जाथे। एकर लिए आप मन बहुत खास ध्यान रखिहा। जब हमन शुरू शुरू में आगी ला बहुत ज़्यादा करथन, बहुत तीव्र आगी चाहिए, फिर बाद में धीरे धीरे जितना पकना स्टार्ट होथे ओकर हिसाब से हमन ला आग ला कम करना है संगवारी हो। तो लगभग 10 मिनट पके के बाद मैं ओमा करैल ला डाल दहा। आप मन करैल डाल सकत है या फिर अजवाइन या फिर आप मन जीरा, आप मन ला जो अच्छा लगे आप मन डाल दहा। तो मैं ओमा पहली करैल ला डाल चुके हूँ। 10 मिनट पका के बाद ओमा करैल ला डालना है। एक बार आप मन ध्यान रखिहा, पहले से ही मत डालिहा। तो अच्छा से पकाना है, कम से कम 15 से 20 मिनट हमन ला पकाना है। आप मन के मर्जी है, लेकिन 15 से 20 मिनट ले कम मत करिहा आप मन। तो देखा, आप मन दिखत होही अच्छा से पकत हे। आग ह मीडियम हे, दम ज़्यादा भी नहीं है, ना दम कम भी नहीं है। मीडियम आंच म हमन ला 15 से 10 मिनट पकाना है संगवारी हो। आप मन ध्यान रखा, जत्ते अच्छा से पकही, ओत्ते अच्छा से परफेक्ट बनही। ओला अच्छा से बार बार चलाए पड़ही संगवारी हो, काबर कि अगर थोड़ा देर ओला छोड़ देबो ना, तो अंदर म तला म बैठ जाही, और तला म बैठ जाही तो जल जाही। जैसे कि ओहा जो बनाथन ना हमन पापड़, ओहा खराब हो जाही। तो एक बात के अपन ध्यान रखिहा कि बार बार ओला चलाते ही रहना है, ओला छोड़ना नहीं है, फिर ओहा बैठ जाही। ओकर बाद संगवारी हो, आप मन वीडियो ला पूरा देखिहा त आप मन जान जाहू धीरे धीरे। फिर अच्छा से देखना, ओकर रंग, ओकर जो पहले फीका फीका रहिस, अब एकदम गाढ़ा हो गए हे। आप मन ला दिखाई देत होही, गाढ़ा गाढ़ा हो गए हे करके। तो बार बार चलाते रहना है, सबसे मेन वही हरे। फिर आप मन देखा, एक ठो मलिया या फिर कटोरी ले लेना है। फिर आप मन थोड़ा सा इसे चम्मच में निकाल के देखिहा, जो है एक पापड़ के जैसे ऑटोमेटिक बनने कस हो जाही, मतलब वह चेक करे के बाद आप मन वैसे चेक कर सकत हव। तो ओकर बाद हमन ला एक कटोरी म ले लेना है, थोड़ा सा तेल ले लेना है, फिर तेल म थोड़ा सा पानी ऐड कर लेना है। फिर तेल अउ पानी ला लेने के बाद जो हमन पन्ना जो छत म रखे रहे, आप जहाँ भी सुखाना चाहत पापड़ ला, वहाँ जो पन्ना लगाए है ना, वो पन्ना म हमन ला तेल अउ पानी के छींटा कर देना है। देखा संगवारी हो, मैं पानी अउ तेल के छींटा करत हव, लेकिन 5 से 10 मिनट जो बने है ना, हमन पिसान के जो पकाए हन 10 मिनट, ओला ठंडा होने के लिए 20 मिनट रख देना। जत्ते ठंडा होही, ओत्ते अच्छा पापड़ बनही। अउ गरम गरम हमन ला पापड़ नहीं बनाना है। एक बात के बहुत ध्यान रखिहा, हमन ला गरम गरम पापड़ ला नहीं बनाना है। पापड़ ठंडा हो जाही, जो ओकर पिसान, जो आटा बने है, वो ठंडा हो जाही, ओकर बाद ही हमन ला बनाना है। तो ओला मैं छींटा कर चुके हव। छींटा करे के बाद ओला सब तरफ ला तेल अउ पानी ला अच्छा से मैं मिक्स कर लेथव, पूरा फैला दे लेथव, जैसे कि जो बनथे ना पापड़, वो जल्दी से चिपके नहीं करके अच्छा से बनथे, फैलथे करके। तो आप मन भी इसने कर लहा, तेल अउ छींटा मार लहा। तेल अउ पानी के छींटा मारे के बाद सब कति फैला लहा। ओकर बाद संगवारी हो, देखा मैं बनाना स्टार्ट करत हव। तो आप मन देखत रहिहा कि मैं कैसे बनात हव, लेकिन एक बात के बहुत विशेष ध्यान रखिहा, जब बनाहा तब जो पेस्ट है ओहा दम ठंडा, दम ठंडा नहीं तब वो ठंडा हो जा रहा है। अगर ठंडा नहीं रही, गरम रही, तो बाद में सुखाए के बाद वो पापड़ी अच्छा से नहीं बने पापड़, एकर लिए। तो आप मन देखत मैं कैसे बनात हव, एक चम्मच में एक एक ठो कर करके, कर करके बनात हव। एकदम पतला बनाना है, ज़्यादा मोटा मन नहीं करना है, काकि वो सूखे के बाद वैसे भी पतला हो जाथे। लेकिन संगवारी हो, मोर से कई ठो छोटे हो गए तो कई ठो बड़े हो गए। आप मन एक साइज के बनाहू, मोर से जल्दबाजी में कई ठो छोटे हो गए, कई ठो बड़े हो गए हैं। कैमरा में सब चीज पकड़त लागथे, एकर वजह से। तो आप मन ध्यान रखे कि सब आप मन बराबर बनाहा, मोर से छोटे बड़े हो गए, छोटे बड़े होला ज़्यादा अच्छा नहीं दिखाए। तो देखा, मैं पतला बनात हव, ज़्यादा मोटा रही तो अच्छा से सूखी नहीं, एकर लिए पतला बनाहूँ। अउ ओला एक दिन के अच्छा धूप मिलही ना, तब वो सूख जाही। मैं करीब 9, 9:30 बजे बना रहे और 4 बजे तक मोर पापड़ ह अच्छा से बन के सूख गे रिहिस हे संगवारी हो। आप मन ला बताहूँ, तो आप मन थोड़ा सा साइज में बनाहू। मैं कई ठो छोटे हे तो कई ठो बड़े बन गए हे, एला थोड़ा आप मन इग्नोर करिहा संगवारी हो। तो देखा, ए ह पापड़ ह बड़े हो गए हे और ओकर आसपास के छोटे हो गए हे, तो कई ठा बड़े हो गए, कई ठा छोटे हो गए हे। आप मन पतला से बनाहा एक साइज के, तो आप मन एक बार जरूर बना के देखिहा। थोकस ही मैं ह एक कटोरी बोल सकत हे या कप के मैं कतना सारा पापड़ बना हो, देखत हो आप मन। और सूखे के बाद भी अउ मस्त लगथे। तो अब कुछ टाइम बाद मिलथन। तो संगवारी हो, अब शाम के 4 या 4:30 बजत होही। ओकर बाद मैं आ गए हव पापड़ ल देखे, तो पापड़ अब बहुत अच्छा से सूख चुके हे। अब सूख चुके हे तो अब हमन निकाल के ले जाथन। अउ पापड़ ला हमन ला आराम से निकालना है, कोई जल्दबाजी नहीं करना है संगवारी हो। देखा, वैसे ही पापड़ सूखे के बाद ऑटोमेटिक पूरा पन्ना ला ही छोड़ देथे, काकि तेल अउ पानी के छींटा करे रहे, एकर नाम से पूरा छोड़ देथे। अउ कई ठो नहीं छोड़े रहे तो आराम से निकालना है हमन प्यार से। तो देखा संगवारी हो, मैं बहुत सारा पापड़ ला निकाल चुके हव और निकाल के ला चुके हव, बहुत सारा नहीं ला हव और रख चुके हव। आप मन दिखाए बर कुछ ले एक प्लेट ला पापड़ ला निकाल चुके हव। और देखो तो ये कितना मस्त परफेक्ट पतला बने हे। साइज थोड़ा टेढ़ा मेढ़ा हो गए हे, आप मन थोड़ा इग्नोर करिहा, छोटे लइका समझ के ओला माफ करिहा संगवारी। तो देखा, मैं ह आप मन ला तल के बतात हेबव कैसे तलना है तेला। बस थोड़ा सी तेल लिए हव, ज़्यादा तेल नहीं लिए हव। एकदम आसान से, एकदम 1 सेकेंड में ही तल जाथे एक ठो पापड़ ह तेला। आप मन भी एक बार ट्राई करके जरूर देखिहा, जरूर बना के देखिहा संगवारी हो। एकदम आसान है, बहुत मस्त बनथे, ज़्यादा तेल भी नहीं सोखाए। मैं एकदम थोड़ा सा ही तेल लिए हव, देखा कितना मस्त मस्त फूलत हेबे अउ कितना मस्त लगत हे, बहुत टेस्टी लगथे। आप मन भी जरूर ट्राई करिहा। बहुत ज़्यादा तेल के जरूरत नहीं पड़े, थोड़ा सा भी तेल में ही बहुत जल्दी से बन जाथे। मैं थोड़ा सा ही तेल लेके आप मन दिखात हे, एकरे वजह से बे। अउ देखा, यह सूखे के बाद ऐसे ऐसे, अउ बने के बाद देखा कुछ इस प्रकार के बने हे, बहुत अच्छा बने संगवारी हो। तो वीडियो बस अत्ते दूर तक रखथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।